मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। संसद के शीतकालीन सत्र ले पहले राज्यसभा के सभापति वेंकैया नायडू आज सर्वदलीय बैठक करही। कोरोना वेरिएंट ओमिक्रॉन ले मचिस हड़कंप, आईसीसी ह रद्द करिस महिला क्रिकेट वर्ल्ड कप क्वालिफायर 2021। नीट पीजी काउंसलिंग म देरी बर डॉक्टर मन के फैसला, अस्पताल म ओपीडी के बहिष्कार जारी रही। छत्तीसगढ़ के दंतेवाड़ा म 5 लाख के इनामी नक्सली के शव लेकर लौटिस जवान, 18 जवान मन के हत्या म रहिस शामिल। रायपुर म स्वास्थ्य विभाग नवा खतरा ले निपटे बर बनाइस सिस्टम, विदेश ले लौटे के बाद पॉजिटिव मिले म करही नवा वेरिएंट के जांच। भाजपा के संसदीय कार्यकारिणी अउ एनडीए के नेता के बैठक संसद म होही। ओमिक्रॉन के डर ले दुनिया भर म नाकाबंदी, ब्रिटेन के बाद अमेरिका, सऊदी अरब अउ श्रीलंका ह अफ्रीका के फ्लाइट्स बैन करे। छत्तीसगढ़ म धान खरीदे बर केंद्र ले मदद बर कांग्रेस बनाही समिति, प्रदेश मुख्यालय म कंट्रोल रूम घलो बनही। नगरीय निकाय चुनाव बर सबो राजनीतिक दल के गतिविधि होइस तेज, भाजपा 30 तक अउ कांग्रेस एक-दू दिन बाद घोषित करही प्रत्याशी। छत्तीसगढ़ म पारा आज 14 तक पहुंचे के संकेत, तापमान के गिरे ले प्रदेश म बढ़िस ठंड। अइसन ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलव और नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाओ। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।